सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज भैरव अष्टमी है। जगह जगह पर काल भैरव के पूजा पाठ होए। गया जी के गोदावरी स्थित भैरव स्थान में आज होए वार्षिक पूजा, महाभोग, भंडारा और रात घड़ी निशा पूजा। राज्यसभा के 250वां सत्र के संबोधित करे देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि ई विकास के लम्हर यात्रा है। राज्यसभा संसद के सेकंड हाउस है, न कि सेकेंडरी हाउस। बढ़ल फीस के लेके जेएनयू छात्र संघ के हो हंगामा दिल्ली में जारी है। छात्र संगठन के हो हंगामा के चलते पूरा दिल्ली अस्त व्यस्त रहा। जगह जगह पर छात्र और पुलिस के बीच होयल झड़प। राष्ट्रपति शासन लगला के बाद महाराष्ट्र में सरकार बनावे लेल सभ्य कोई प्रयास कर रहलन है। बाकी कल लगल शिवसेना, एनसीपी, कांग्रेस के झटका। एनसीपी के नेता शरद पवार सोनिया गांधी से मिलला के बाद कहलन कि सोनिया गांधी के साथ उनका चर्चा महाराष्ट्र में सरकार बनावे पर न होए। उधर केंद्रीय मंत्री रामदास अठावले महाराष्ट्र में सरकार बनावे ले भाजपा और शिवसेना के बीच 3-2 के फार्मूला सुझैलन है। एकरा तहत 3 साल भाजपा के मुख्यमंत्री और 2 साल शिवसेना के मुख्यमंत्री रहता। शिवसेना भी ई फार्मूला पर विचार कर सके है। संसद में कश्मीरी नेता और पूर्व मुख्यमंत्री फारूक अब्दुल्ला के रिहाई के मांग उठैला। विपक्षी और कांग्रेस सांसद के कहना हल कि फारूक अब्दुल्ला के भी संसद में भाग लेवे के छूट मिले के चाहिए। फारूक अब्दुल्ला 108 दिन से कश्मीर में कैद हथन। कांग्रेस सांसद एकरा लेल वॉकआउट भी कैला। पथ निर्माण विभाग पटना के कार्यपालक अभियंता के 16 लाख रुपया घूस ले निगरानी गिरफ्तार कर लेलक। ऐसनो खबर है कि इंजीनियर साहब के परिवार लोग बाथरूम में लगभग 1 करोड़ रुपया डर के मारे जरा दिलक। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार विधान पार्षद सभे लेल बनल डुप्लेक्स के कैलन उद्घाटन। अब तक 55 डुप्लेक्स बन के तैयार है, 20 गो पर अधूरा काम चल रहा है। उत्तर प्रदेश में आगरा के नाम बदले के तैयारी कर रहा है योगी सरकार। एकरा से पहले इलाहाबाद के नाम प्रयागराज, मुगल सराय स्टेशन के नाम पंडित दीनदयाल स्टेशन, फैजाबाद के नाम अयोध्या और वाराणसी के नाम बनारस हो चुका है। इमामगंज प्रखंड के मध्य विद्यालय परसिया में शिक्षा सेवक माने टोला सेवक पर काम करे वाला दीपक कुमार के बीमारी से मौत हो गया। बख्तियारपुर राजगीर रेलखंड पर हरनौत स्टेशन से दक्षिण रेलवे फाटक पर पहिल बेर महिला गेटमैन के तैनाती होए। इनका नाम रत्ना सिन्हा है। नवादा में मैस्कौर प्रखंड के बैजनाथपुर गांव में मनावल गए क्रांतिकारी बाबा बटुकेश्वर दत्त के जन्मदिन। बिहार मगही मंडप के अध्यक्ष राम रतन प्रसाद रत्नाकर के लिखल सांस्कृतिक उपन्यास अन्नदाता के लोकार्पण बिहार हिंदी साहित्य सम्मेलन पटना के सभागार में कैल गए। अरवल जहानाबाद में पंजाब नेशनल बैंक चलौलक 10 दिवसीय बकरी पालन प्रशिक्षण। प्रशिक्षण के बाद 35 महिला और पुरुष के पंजाब नेशनल बैंक के तरफ से प्रमाण पत्र भी दिल गए। और खेल के समाचार में महिला ट्रैप में बिहार के निशानेबाज श्रेयसी सिंह बनलन राष्ट्रीय चैंपियन। भारतीय महिला क्रिकेट टीम वर्षा से बाधित टी20 में वेस्ट इंडीज के 5 रन से हरौलक। और अंतिम में अपने सब मगहिया भाई बहन के भुलेटन काका के